कंटेनमेंट जोन के नियम के बदलाव के बारे म बड़े खबर आप मन ला बतावत हन। कंटेनमेंट जोन बनाए के जे नियम रहिस हे, तेन म एक परिवर्तन आगू आए हे। आप मन ला बता देन कि पहिली जइसना नियम रहिस हे, तेन ला बदल के अब अइसे कर दिए गए हे कि जेन घर म संक्रमण मिलही, ओ घर ला भर कंटेनमेंट जोन घोषित करे जाही। ओकर अलावा पूरा मोहल्ला ह सामान्य स्थिति म रही। त ए समय के बड़े खबर आप मन ला बतावत हन, कोरोना संक्रमण म जेन कंटेनमेंट जोन के नियम रहिस हे, तेन म परिवर्तन हो गए हे। पहिली अइसे रहिस हे कि पूरा मोहल्ला ला कंटेनमेंट जोन घोषित करे जात रहिस हे, लेकिन अब एक नया नियम आगू आए हे कि जेन घर म कोरोना के संक्रमण पाए जाही, सिर्फ ओही ला कंटेनमेंट जोन बनाए जाही, बाकी पूरा मोहल्ला सामान्य रूप से चालू रही। त सबले पहिली अगर बात करे जाए त 3 किलोमीटर के दायरा ला कंटेनमेंट जोन घोषित करे जावत रहिस हे। तेकर बाद एला सुधार करके अइसे कर दिए गए रहिस हे कि जिहां संक्रमण मिले हे, वो गली या मोहल्ला ला कंटेनमेंट जोन बनाए जात रहिस हे। तेकर बाद थोड़ा अउ संशोधन होए के बाद कॉलोनी अउ बिल्डिंग ला बनाए जात रहिस हे। लेकिन अब सबले बड़े जेन फैसला आए हे कोरोना कंटेनमेंट जोन ला लेके कि जेन घर म संक्रमण मिलही, ओही घर ला भर कोरोना के कंटेनमेंट जोन बनाए जाही। ओकर अलावा सबो मोहल्ला के सबो घर ह सामान्य रूप से चालू रही। त छत्तीसगढ़ सरकार के प्रवक्ता मंत्री रविंद्रनाथ चौबे ह ये बात ल कहिस हे कि कोरोना पॉजिटिव मरीज बहुत अकन हे, फेर अगर पुराना निर्धारित प्रक्रिया के अनुसार कंटेनमेंट जोन के निर्माण करे जाही, त पूरा शहर ह कंटेनमेंट जोन म बदल जाही। तेकर बर ये नया नियम लागू करे गए हे, जेकर बाद सिर्फ जेन घर म संक्रमण पाए जाही, ओही घर ल भर कंटेनमेंट जोन घोषित करे जाही। एकर संगे संग जेन बड़े बात मंत्री रविंद्रनाथ चौबे ह कहिस हे कि सरकार ह कोरोना ल लेके बहुत चिंतित हे, फेर आर्थिक गतिविधि होना बहुत जरूरी हे, जेकर बर नया प्रक्रिया अपनाए जावत हे कंटेनमेंट जोन निर्धारित करे के। त कोरोना से जुड़े एक बड़े अपडेट अभी आगू आवत हे। कंटेनमेंट जोन के जेन नियम रहिस हे, तेन ला काफी ढील देवत हुए, जेन पहिली पूरा मोहल्ला ला कंटेनमेंट जोन घोषित कर दिए जात रहिस हे कोरोना संक्रमण मिले के बाद, तेन म अब छूट मिल गए हे। अउ जेन घर म कोरोना के संक्रमण मिले हे, तेन ला छोड़ के बाकी पूरा मोहल्ला ला छूट देवत हुए सिर्फ ओ घर ला कंटेनमेंट जोन घोषित करे जाही।